बाकी बुरबक के पेड़ ना होला ना मुखिया जी ना बुरबक बाजार में बिकाला बुरबक समाज में बैठा रहेला चिन्हा जाई कब कि बोले लगी तब तो इनकर चुटकुला के हमरा जवाब दे वही पड़ी हमरा पाछे ठेका ठेका के कहले बड़ तब पाछे ही ठेकावे वाला में इनका कहे पड़ियो कि सहतर बोले देखी ब्याह जी मुंह में और लोग करे वाला है जाने ले तो कुछ ना शेर भधनिया कलकत्ता में दुकान तू तो निदर्शना के बारे में कुछ कहो खाली उठ के फालतू बोल दो सुदर्शन में ठेकौले रहले अपन बात नहीं क्या कह इनका घर एक दिन कोई नहीं विनोद भाई सच बात है कि हम चुटकुला जानी ना हम चुटकुला ना जानी सच बात हो घटना कहिए देता नहीं कह दी गर्मी के दिन रहे इनकर घरे हम कोई नहीं लह लह लुक चलत रहे कहले कि भैया ये गइलो एक काम करो ना आई अपन गाड़ी झाड़ झाड़ के निकल ले रहले ए भैया ये अपन गाड़ी झाड़ झाड़ के निकल ले रहले हम कहले कि कहां जाता रहे भाई कतरे भैया न तू बैठा एक घंटा में तनी ससुरारी से घूर ले आवत नहीं हम तो तुहार ससुरारी तो हम जाको ये का करो हम राम भक्त जगले बनी आराम कर दे ना भैया आवो भिखारी ठाकुर के गांव में इनकर ससुरारी कुतुकपुर तय हमरा के ले गेले अपना ससुरारी हम चल भाई चलाओ तनी चल मने बात अब गइनी ससुरारी त रात के पनीर खइल रहले हमनी के घर तो पपीता के पनीर कहिले जा इनका घर पनीर बनावल जाला कतरनी चाउर बनावल जाला भात मनोज भाई पनीर और कतरनी चाउर खइले पेट पेन कर गाउन बांध देलस ये अपन मेहरारू से कहत के रे हमको पेट कंच रहा है गैस बना दिया इनकर मेहरारू लोटा में पानी डाल के ला हैजाना पसोड़िया तब बैठ रहा काहे के लुक लहर चलत बहरी जाइबो ने आज एकरा भाई मैदान बाथरूम लागल रहेला ओकरा कुछ लौके ना ई हद फद गइले अपन धोती खोल के अब नीचे बैठ गेल आ ओही जे एगो बियर रहल बियर में से सांप को निकल के इनके रेथी में ढुक गई अभी देखले ढुकत गल बाप रे बाप ढुक गए अब ना बचो इनकर मेहरारू कल के का भइल जी का भइल हमरे थी में सांप ढुक गइल हम बचो बाप इनकर मेहरारू कल के आई हो दादा दौड़ा ए दादी भैया हमर मर्दा के थी में थी ढुक गइल बा इनकर ससुर कहतर के का कहला रे कोले कि इनकर थी में सांप ढुक गइल कल के चुप अभी सपेरा को बुलाते हैं बीन बजाएगा सांप निकल जाएगा सपेरा इनके ससुर जी बोलवनी खेला देख के दिन रंग हम रहनी अब सपेरवा आइल तो कहले कि अजीत जी अजीत हल चला धोती खोल के निहुर जाइए ई तो प्राण के खखन में का करस धोती खोले के तो चड्डी तहा खोल के निहुर के माऊ बन गई अब बिनवा वाला इनकर पाछाड़ वो नीडा टीवी भी लगले जो ने सपवा ढुको इजे लगले फूके मुड़ी सांप निकललस तब मुड़ी सांप निकलस तो ले बीन के दम टूट गई फिर जो सांप भग देना भीतरे ढुक गई इनका ससुर जी ने तेरे 200 रुपए बिना बजावे लगे सपेरवा के इधर ऐसा दम लेके बजाओ कि बीन का दम नहीं सांस टूटे और सांप बाहर हो जाए 200 रुपए ले लेते तेरे बेचारा दम सधल गल के निहुरिया जी निहुरिया हाँ एक बीता सांप मुड़ी निकल फिर दम टूट गई सांप भग देना भीतर अब अजीत देता 500 रुपया निकाल के बिनवा बजावे लगे धार 500 रुपया
बिन वाला पूछे तर कि आपके ससुर जी तो निकालने के लिए आप कहा लग दे रहे हैं जी? हाँ ये कदर का ऐसा ही दम तुर तुर के बजाओ बीन, बजाओ। क्यों? ऐसा ही दम तुर के तू बीन बजाओ। बजाओ। सांप एक बीता आगे पीछे बाहर भीतर जा रहा है, तो हमको बहुत मजा आ रहा है। ये क्या है? क्या है? गौना ही नहीं है, नहीं है, लखका नहीं है यार बैंटर बैंटर ऐसे तो नहीं है ना। सांप ढुक गई तो थोड़े देर बीन बजौले। यस सर। हम एक आदमी कहनी है कि नाम बदलावे रहती, छूट जाए तो 150 दे के नाम दोसर हवा दिया फिर कहतर के अजीत हमार लिंग गड़बड़ा गइल बा। 4 साल से पुलिंग के जगह स्त्रीलिंग हो गइल बा। कहनी है पुलिंग करे के बंद पुलिंग हो जाई 4 साल से गड़बड़ाइल बा, स्त्रीलिंग रहल। एक मतलब कि 4 साल हाँ की गइल बड़े हार के कहता क्यों पुलिंग में हमरा के कहता छे छड़ा को ही के